सब कोई मोर बात ला ध्यान से सुना, 100 बात के एक बात, ठीक? ध्यान से सुनही तेन सुनाए जाही, नहीं तो बाकी चट खिला के भगवा दे जाही कोठार में। तो बर बिहाव के दिन आगे हवय, जेतका झन ला बर बिहाव में शामिल होना होही, मन हाथ ऊपर करा। बर बिहाव मतलब बराती में, बराती में। हाँ। ए, बता दी इधर बैठ। देला का पूरा पीले शर्ट वाला ला। साले ध्यान से बात होता है, नियम ला कोई फॉलो नहीं करना, साले नहीं तो लपा लपा करा देता दिन भर। कैसे वो कंडील भाई मारथे असन भी। डीजे में कैसे नाचना है, कैसे जाना है, बारात में आए, सब पता है तोला भी? इसने बैठा हूँ, लपा लपा करत हवस। धीरे कनौका। चथिया तो चथिया ना रे। भाई गुरु, बैठ, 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 अब नहीं गुरु, लतिया भोपाल में। अब वो मारे से लेता है। अब सुना, भले कुछ काम बुता छूट जाए चलही, साल में बर बिहाव एक पइत होथे सबके, बराती नहीं छूटना चाहिए। सबके बरात जाबो और सबके डीजे में नाच के, ठीक है? भले कुछ काम बुता छूटे, ठीक है? चला, ठीक है, ओकरो बराती नहीं छूटना चाहिए, भले काम बुता में छूट जाए।